देखत हस ना, आवाज बढ़ा के देखत रहे, आवाज बढ़ा के। संगवारी हो, मैं इसने गोठियात तक नहीं रहे, मैं ऐसे उआ उआ बस करत रहे। तो मन आवाज बढ़ात रहा ना, आवाज बढ़ात रहा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के हमर नया वीडियो मा। त संगवारी हो, ये दादनपुर। त संगवारी, आप मन बने रहे हमर वीडियो मा। देखा था, देखा था, अटक गया था ना वीडियो हा, अटके नहीं संगवारी, हमन नाटक करत रहे संगवारी हो। देखा था कैसे बन गए थे हमारे मन। अप्रैल फूल बनाया, अप्रैल फूल जब कब के चल रहे। तो संगवारी हो, आप मन हमारे वीडियो में बने रहा और अटक गए हूँ। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया वीडियो में। तो संगवारी, आज की वीडियो ये हरे कि मैं अपन पूरा जर्नी के बारे में बताहा, मतलब कैसे टाइप के मैं हा वीडियो बनाए चालू करे हूँ अउ कैसे मोर शुरुआती दिन रहिस हवय, तो सब चीज ला आज मैं पूरा डिटेल में बताहा। अगले वीडियो में बता रहे हूँ क्यू एन ए वीडियो, मतलब हमर शादी में थोड़ा बहुत अपन बारे में, मतलब ये पति मैं पूरा जैसे वीडियो बनात रहे ना, पूरा वो सब चीज डिटेल ला पूरा बताहा मैं आज। त वीडियो में बने रहिहा संगवारी हो, और चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा, और ये वीडियो आ जही ना तो वीडियो लाइक भी कर दे रहा, और ये वीडियो आ जाही काबर के अपलोड करहा मैं, तो आप मन तो वीडियो ला देखत रहिहा, एकर ले आप मन वीडियो लाइक कर दे रहा, चैनल ला सब्सक्राइब, और वीडियो ला इतना ज्यादा शेयर करा कि मस्त अच्छा खासा रिस्पॉन्स मिले संगवारी हो, आप हमला मोटिवेशन मिले कि आओ वीडियो बनाई इसी टाइप के। त मस्त शेयर कर दे संगवारी हो। त चला संगवारी, मैं अपन जर्नी के बारे में बतावत हवं संगवारी हो। त सबसे पहले मैं शुरुआत कर रहे हूँ, मतलब मैं तो कहूँ नहीं जात रहे हूँ घूमे में, मतलब त एक बार मैं अपन ममा गाँव गए रहे हूँ, तो वहाँ मतलब भैया दिखिस हे, मतलब मोर भैया सुनील हवे, वो हा वीडियो बनात रहिस टिकटॉक में। समय आप मन जानत हो, पहले टिकटॉक रहिस हवे, तो मैं टिकटॉक में वीडियो बनाए। त सबसे पहले भैया बनात रहिस, मैं देखे वाला, त मैं पूछे भैया से, "का वीडियो बनात हस जी भैया?" ऐसे, त मैं रील बनात हूँ, ऐसे कहिस हो, मतलब इसे टिकटॉक बनात हूँ कइसे? त महूँ, हाँ, त मस्त बनथे, मैं का होथे ना, त फेमस हो गई, ऐसे कइसे? त ओ समय ना मोला इतना जुनून आइस कि मतलब, उस समय मतलब मोर से मोबाइल भी नहीं रहिस एक ठा, मतलब 7000 के मोबाइल नहीं रहिस हे, अभी मैं आईफोन रखे हूँ, छोटे से वाला है। पहले मोर पास ना 7000 के मोबाइल तक नहीं रहिस हे। तब मैं हा एक बार आए हूँ भैया करा ले, वहाँ ले आए हूँ, तब मैं पापा ल कहे मोबाइल लेबे अइसे के, लेकिन वो पापा अभी मतलब पैसा नहीं से कहिस हवय। तब मैं हा एक बार हमर मौसा के गे रहे हूँ, तो वहाँ एक झन भैया रहिस हमर, मतलब गोलू भैया, त ओहा ओखर से मोबाइल रहिस एक ठा थोड़ा बिगड़हा टाइप के, तो मोबाइल लेके आ गए रहे मैं हा। संगवारी हो देखत हे, हाँसत हे, इतना, मतलब बतात हूँ, तेल देख के, सुन के हाँसत हे। कैसे? बतात हूँ ना, त संगवारी उहाँ ले मैं मोबाइल धर के आए हूँ, लेकिन वो पूरा बिगड़ गइस ना, मैं कुछ नहीं चलत रहिस ना, टिकटॉक। तहन मैं हा रख दे रहे हूँ, त एकदम मन उदास रहिस मोर, कैसे मैं बनावा माहौल बनाए तो शौक इसी के। त मैं हा भैया तहन वापस आके मोबाइल ले गे, तहन हमर मम्मा पापा मन भट्ठा जात रहिस ना पहली, अभी भी जाथे, मतलब अभी ए साल बस नहीं गए हे, अगले हर साल जात रहिस हवय। त मम्मा पापा मन भट्ठा गिस ना, त मैं हा ये ओ समय पढ़त रहे, मैं कतना, छठवीं पढ़त रहे मैं, छठवीं की सातवीं तक पढ़त रहे मैं। ओ समय मैं हा फोन लगाए हा पापा ला, पापा मोर मोबाइल लगे ना, नहीं लेवा, अभी पैसा नहीं से कैसे होय। लेकिन मैं ना एक हफ्ता बात नहीं करे हा, एकदम रोवत रहे, मोबाइल ले, मोबाइल ले, मोबाइल ले कहिके। तो है ना, कैसने करके ना, मतलब एक हफ्ता बात नहीं करे ना, त अम्मा मन तको कहत रहिसे, बात नहीं करत हे, ले देगा ओखर मोबाइल ऐसे कैसे। तहन मोर बर एक ठा 7000 के मोबाइल लेके दिस हवय। तब मैं इतना खुश होय हाँ, स्कूल ले आए हाँ, त इतना खुश। मन में लड्डू फूटत रहिस होही। मन में लड्डू फूटत। स्कूल में मतलब पढ़े तो कोई ध्यान देत नहीं रहा मैं। स्कूल ले आए हाँ, दौड़ दौड़ आए हाँ, पापा आ गया, पापा आ गए, से गए। आए था घला देखे, मोबाइल चार्जिंग चलत रहिस, तब खोल के देखे। दबात रहे फटाफट, फटाफट, एला संगवारी, ओला, एला, ओला दबात रहे हूँ। लेकिन ओ समय मोला कछु चलाए भी नहीं आत रहिस हवय। तब ना इतना खुशी, ओ समय इतना खुशी होइस कि पापा मोर बर अब मोबाइल लेके दिस हवय, त इतना खुशी संगवारी हो, का बताओ मैं हा। मैं अपन दिल के बात ला ऐसे कैसे बता सका, ऐसे टाइप के इतना खुशी रहिस मोला। तहन पापा हा, तभो पापा एकदम मतलब, "ए ले हा बेटा, अब ऐसे कैसे तहन बात करबे ना, वैसे कैसे ना।" तो मैं फिर गोठिया के मैं फिर चालू करे हूँ तहाँ। काबर एकदम मतलब मोर मोबाइल लेके एकदम शौक रहिस ना, और वीडियो बनाए के जुनून भी रहिस मोर मा। त ओ समय मैं हा शुरू शुरू में वीडियो बनाए है पहली, त उतना ज्यादा लाइक फॉलो कुछ नहीं आत रहिस। टिकटॉक के समय बनात रहे हूँ, त ओ समय कुछ लाइक फॉलो कुछ नहीं आत रहिस हे। तहन मैं हा एक साले बंद कर दे रहे हूँ वीडियो बनाए बर। मैं गे रहे हूँ कहाँ, पूना गे रहे हूँ मैं जूस कंपनी, जहाँ मैं जूस बनावा, आम वाला जूस, आप मन जानत हो, आम रस, ओ लंदर फंदर अब्बड़ का जूस रहिथे, गन्ना वन्ना सब चीज के, वो सब चीज ला मैं बनात रहे हूँ मैं, मतलब कंपनी में। तहन उहाँ पेमेंट नहीं दिस ना, त मैं उहाँ ले, मतलब, हमन बहुत झन गे रहेन, हमन जीजा उजा करके बहुत झन गे रहेन, उहाँ ले वापस आ गेन। त वहाँ मोला 1500 दे रिहिस, मैं ह गे रहेंव काम करे, त पापा ह, त 1500 का आइस हे, मतलब, दिस 1500, त मैं उहाँ ले आए हूँ, एक ठक कैमरा के लेंस ले हूँ, आप मन जानत हो, आप मन ला स्क्रीन के सामने दिखत होही, ए लेंस ला मैं ह ले रहेंव, मैं ह वीडियो बना के, त जे समय मैं वीडियो स्टार्ट करे हूँ, ओ समय इतना गर्मी करत रहिस, का बतावंव संगवारी हो। तभो ले मैं ह, त संगवारी हो, गर्मी के समय बनाए के मन रहिस ना, गर्मी समय में कहाँ जाहूँ इसे के, तहन मैं ओ समय फिर भी बंद कर दे वीडियो ला। एक दो ठो वीडियो बस बनाए रहेंव टिकटॉक में, लेकिन वो भी कितना 100-200 व्यू जात रहिस, त मैं ओ समय फिर बंद कर दे, कुछ रिस्पॉन्स नहीं मिलत करके। त एक समय धान बोथे, ओ समय आइस हवय, ओ समय हमन बारी लगाथन, जैसे कुछ भी बरबट्टी उरबट्टी लगाथन, ओ समय मैं लगाए रहेंव, मतलब हमन लगात रहेन, हमर मम्मी पापा साथ में मिलके, त लगाए रहेंव, ओ समय मोला कतना शौक चढ़िस, मैं फिर जाके ना बारी में ना मैं हा बनाओ वीडियो, लेकिन ना कोई भी देखे मोला, त मैं इसे ऐसा कि मैं एकदम लजा जाऊँ ना, मोला देखे एकदम, मतलब कहे काय बनाथे इसे कि बारी में रह रहे, मैं लुका लुका के बनाओ मैं वीडियो ला, काबर ओ समय मोला इतना लाज लगत रहिस, का बताऊँ मैं, इतना लजात रहूँ मैं कि मतलब कोई देखे त हे काय करत रे, इसी टाइप के एकदम, मतलब मोर दिल में एकदम ऐसे डर टाइप हो जाए कि मैं पहले एकदम लजावा, काबर कुछ रिस्पॉन्स कुछ नहीं मिलत रहिस हे, कोई सपोर्ट करे इसे टाइप के, त मैं लजा जावत रहे। तभो ले मैं हा ओ समय ना धीरे धीरे करके बनात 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 गे हाँ। तहन कम से एक ठा वीडियो मोर वायरल होइस हवय, जेमा मैं हा इसे ही के दांत ला निपोरे संगवारी। अभी तक ले आप मन स्माइल ला पसंद करथव, ओ समय मैं वीडियो बनात रहेंव मैं हा। त जिस समय दू ठा वीडियो वायरल होइस हे, एक ठा 10,000 गिस ना, त अतना खुशी संगवारी हो, मोर फर्स्ट वीडियो वायरल गिस ना, अतना मोर दिल में खुशी होइस कि मैं बता नहीं सकूँ मैं हा। ये दे, दहुल बतात रहे, मतलब, ये आइस हे, तेल बताए हे पूरा डिटेल ला, मतलब, डिटेल इसे, मतलब, बताए हे मैं कैसे पहले बनात रहे वीडियो करके। त इतना खुशी हो रही संगवारी हो, मोर वायरल होइस हे, त, मतलब, जैसे कि वायरल होइस हे, त लोग मन मोला कहे, "ये का वीडियो बनाथे, सोझे सोझे का बनाथे, कुछ नहीं मिले ते फालतू काम हम नहीं करे।" ऐसे भी आप मन हमर ब्लॉग ला देखे छोहा, एक ठन हमर घर नहीं बनाए अभी, लेकिन सब झन कहत रहिस हमला, "घर वर बनात नहीं आ, तो काय तो काम धंधा नहीं भेजे तोर बेटा ला," अउ ऐसे के कहत रहिस हवय। त मैं मोर तभो ले मोर जुनून अइसने चढ़े रहिस के वीडियो बना, हाँ, वीडियो बना के, अउ ओखर बाद में हाँ कम कर दे रहेंव बनाए बर, फिर से कम कर देंव, अउ सब झन बोलत रहिस मोला, लेकिन पता नहीं का पता, लेकिन फिर से मैं हा बनाए के मन करिस मोला, त फिर बनाए चालू करें। त ओ समय ना मोर वीडियो फिर ट्रेंडिंग में चालू हो गलिस। त ओ समय के इतना 10,000, 20,000, 30,000, 50,000, 1 लाख ऐसे जाए चालू हो गलिस। त मोर इतना मोटिवेशन आ हो गए, मतलब, अरे मोर वीडियो वायरल जाथे मस्त अच्छा से कहिके। त मोला इतना चढ़िस कि मैं बनाते गयो, बनाते गयो, बनाते गयो। त हाँ, मोर 1000, मतलब, जैसे कि 1000 फॉलोअर होइस हे, त हाँ रे, बढ़ के मोर 1000, तहन धीरे धीरे 1000, 2000, 3000, 4000, ऐसे करके जाते रहिस हवय। अब बतात हँव, ते बुटुर बुटुर देखत हस, ज्योति संगवारी मन ला। कम से कम सुना मस्त आहे। तो संगवारी मन ला सुनात हे, तो महू सुनत हँव। हाँ, सुन, सुन, सुन। तो? 1-2 हजार के किसने 10,000 हो गलिस। तहन एक बार, मतलब, 15,000 मोर फॉलोअर होइस हे, ओकर बाद मोर इंस्टाग्राम में एक मैसेज आइस हे, मतलब, जीमेल में कि आप मन 25,000 जीत गए, ऐसे कहिके। 25,000 जीत गए रहेंव, ऐसे कहा, त मोला अतना खुशी हो रहिस कि मैं 25,000 जीते हँव, मतलब, मोला यकीन भी नहीं हो रहिस हवय। मोर 25,000 मोर अकाउंट में आ गए, ऐसे कहिके। ओ समय मैं हा भट्ठा जात रहेंव संगवारी हो, मतलब, मैं हा एम रहे, मैं बस में रहे, भट्ठा जात रहेंव यूपी, यूपी मतलब ईटा पत्थे, आप मन जानत हो, यूपी जात रहेंव। त ओ समय मैं बस में चढ़े हँव, तहन मैं एक दिन दोस्त ला कॉल करे हँव, पैसा मिलथे, मिले का भाई, ऐसे कहिके, त उहू ल मिले रहिस हे 25,000। त संगवारी उहू चेक करिस अपन म, त 25,000 आइस हे। तहन मैं चेक करे हँव, त मोरो म आ गे रहिस हवय, त कैसे ऐसे भरथे के मैं यूट्यूब म पूरा छानबीन करे हँव, त बताइस हे ऐसे करना हे, त पैसा अकाउंट म आही करके। अब मोला उतना भी अब भरोसा नहीं रहिस कि इंस्टाग्राम पैसा दिही करके, लेकिन ओमा मतलब ना 17,000 बस आए रहिस हवय। त मैं बतात हँव चला डिटेल ला, जैसे कि ओमा फॉर्म भरे बर आइस हे, बैंक डिटेल डालना है और एड्रेस वेड्रेस और जैसे कि आईएफएससी कोड लगथे और का स्विफ्ट कोड कहिथे, मतलब बाहर से पैसा आथे ते वाला, तो सब चीज डाले हँव, मोला यकीन नहीं रहिस हे। तहन ओखर बाद एक महीना बाद मैं हा चेक करे हँव, त मोर अकाउंट में पैसा आ गे रहिस हे। तो मोर खुशी के ठिकाना नहीं संगवारी हो, मैं वहाँ से मतलब बैंक गे रहेंव, बैंक में देख के आए ना, इतना खुशी, इतना खुशी, पापा मन ला बताहा, दादा रे, पापा मन तको खुश हो गए एकदम। अरे मोर बेटा के मतलब पैसे मस्त कमा के, लेकिन ना ओमा के संगवारी 17,000 बस आइस हवय, और वो मतलब कितना 17,000 में का आधा पैसा ला वो कंपनी वाला टैक्स काट दिस, का पता कैसे काटिस तेला, लेकिन 17,000 मिलिस हे। का पता उतना ठिकाना नहीं रहिस मोर खुशी के। लेकिन मैं हा वहाँ ना मस्त तहन मैं आईफोन लेके सोचे हँव, तहन मैं वहाँ काम करत रहेंव फुल, एकदम बहुत ज़्यादा काम करे मैं। मोर कैमरा के ड्रीम भी रहिस हे आईफोन के, मैं वहाँ बहुत काम करे, बहुत घाम में मैं वीडियो बनात रहे संगवारी हो, मतलब कोई मदद नहीं करत रहिस मोर, मतलब अइसे चल कैमरा पकड़ दे भाई अइसे कहत रहे मैं, लेकिन कैमरा तको कोई नहीं पकड़न के दिस। लेकिन मैं तहन मैं एक ट्राईपॉड ले रहे हूँ, मैं ऑनलाइन मंगाए रहे हूँ मैं, वो ट्राईपॉड ला कम से कम 400 के पड़िस हे ट्राईपॉड हा संगवारी हो, तो 400 ट्राईपॉड में मढ़ाए हा, और मोबाइल ला ऐसे मतलब कैमरा सामने के हा, एखर बाद मैं ऐसे लेंस लगाए रहे हूँ, आप मन देखे छो, मैं इस स्क्रीन में दिखात हूँ फोटो ला, समझ जा लेंस कैसे टाइप के देला, ऐसे लगाए रहे हूँ, तो मैं हा कम से कम 4-5 फीट जाके ना मैं ओकर रील बनावा, जैसे गाना चालू करा, टाइमर लगा दे रहा हूँ, तो सामने में जाके चालू करा मैं हा, तो तेन जैसे एक्टिंग करता यहाँ तक दिखे मोर वीडियो हा, मतलब छाती तक बस दिखे, आप मन स्क्रीन में भी देख के, हाँ, भूल के भी दिल टूरी निपोर के। मसूड़ा तक चमकता है जब खीगी खीगी हंसती हो। मुझको भी बताओ ना तुम कौन घोड़ा दूध हंसती हो। मगर जिया लग सकत हे, तो वीडियो सामने में चलत हवे। आप मन देख सकत, चला आप मन ला दिखात हूँ मैं पहले। संगवारी हो देख सकत हे, स्क्रीन में चलत हे वीडियो ह। कुछ ऐसे टाइप के यहाँ तक मैं बनात रहे हूँ मैं। उस समय काबर उतना भी एक्टिंग वेक्टिंग नहीं आते से, बस दांत बस ला निपोर के बनावा संगवारी उस समय में हा। फिर भी मोर हर वीडियो ट्रेंडिंग में जावे, कम से कम 50,000, 60,000 हर वीडियो, हर वीडियो। उस मतलब वहाँ यूपी के लोग मन भी देख के हाँसे, मतलब ये का बनाथे। अउ मोर संगवारी हो, मतलब जो मतलब बड़े उम्र के रिहिस, मोर ले बड़े, ओमन का कहे, "ये सिंगर है भाई, सिंगर है," कहे मोला। मैं कदी कर गाना गवई दिखत रहे संगवारी हो, मतलब मैं एक्टर संगवारी हो, छोटे मोटे एक्टर, मतलब ऐसे रील बस बनाता हूँ करके। तब मैं एक्टर वहाँ से आए संगवारी हो, मतलब कुछ ऐसे पैसा वैसा कमा के वहाँ से आए हूँ, बस 5 दिन होइस हे, ओखर बाद मैं हा 70,000 के कैमरा ले संगवारी हो। हमर घर बने नहीं, फिर भी मैं हा 70,000 के कैमरा ले संगवारी हो। मतलब काबर मोर ड्रीम रहिस हे पैसा वैसा कमाना है करके, तो मैं हा शादी उदी शूटिंग में भी जात रहे हूँ, काबर दो चार पैसा मिलिस हे करके, काबर कैमरा ले हूँ नया नया। ओखर बाद ओखर बिहान दिन मैं आईफोन ले चलते मैं हा, तो ये आईफोन ला लेके लाने, आप मन देख सकत हे स्क्रीन में दे, दिखत नहीं स्क्रीन में अगर चमक आत होही त। ये आईफोन XR है, वहाँ मैं आईफोन XR लेके आने हूँ, काबर कि मोर पास अच्छा मोबाइल नहीं रहिस कि कैमरा वीडियो एडिट कर लूँ ऐसे टाइप के, तो ये आईफोन में बनात रहे हूँ मैं हा। ओकर बाद यही नॉर्मल नॉर्मल एडिट करत रहे हूँ मैं हा। तो संगवारी मैं वीडियो बना के अपलोड करते गए संगवारी, मोला अब कखरो से कोई मतलब नहीं रहिस, मैं हा वीडियो मतलब बनाते गए, बनाते गए, बनाते गए हूँ, कम से कम मोर हो गए 30,000, 40,000 फॉलोअर, ऐसे मोर बढ़ते बढ़ते गिस हवय। अभी तो मोर वीडियो डलही हे, जैसे मैं 1 लाख हो गए संगवारी हो। संगवारी आप मन 1 लाख करे, ओखर लिए आप मन ला दिल से धन्यवाद। किसे जी है? हौ। हौ, 1 लाख करे, ओखर से दिल से धन्यवाद। अतना खुशी के बड़े बात नहीं, मतलब, ना। आगे भी करते रहिए। हाँ संगवारी, आगे भी करते रहिए, सपोर्ट करते रहिए संगवारी हो। अगर यहाँ तक मोर वीडियो देखत हो संगवारी हो, त लाइक और सब्सक्राइब कर दे रहा, और वीडियो ला हमर शेयर कर दे रहा, और वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट में जरूर बताहा। ऐसे ही आप वीडियो बनाते रहो संगवारी हो। तो संगवारी हो, चला आप मन ला आगे बतात हूँ। वीडियो बनाते गए हूँ, तहाँ एक बार मोला मोर दोस्त रॉकी भाई ह, मतलब कॉल करिस हे, मतलब ऐसे वीडियो शूटिंग वाले ह, त मोला मैसेज करिस हे, "भाई एल्बम करबे का?" के सॉन्ग वाला। तो मतलब मोला पता नहीं रहिस कुछ यार, सॉन्ग वाला कैसे टाइप के। तो मैं खुश हो गए, मतलब का एल्बम, मतलब जैसे कि लड़की संग गाना बनाबे ऐसे टाइप के। उस समय मैं फर्स्ट एल्बम करे हाँ, जैसन मया, आप मन देखे छो मोर एल्बम ला, फर्स्ट एल्बम ला, तो मैं जैसन मया, जैसन मया तैं करबे, वैसन मया मैं करहूँ ना। गला सुधार ले। त संगवारी, वो समय मैं शूटिंग में गए रहूँ, त मोला, मतलब, एकदम मोर ना दिल ऐसे धक धक ऐसे टाइप के होत रहिस, काबर कि फर्स्ट टाइम मैं एल्बम बना रहे ककरो लड़की के साथ, ककरो हाथ ला पकड़ के, ऐसे पकड़ के। अब जेला जलन होथे, हाथ ला पकड़िस हे के, है ना? हाँ, एला कहाँ जलन होही, है ना? है ना? अच्छा, छोड़ा संगवारी ये बात ला, काबर के उस समय एल्बम के बात ऐसे रहिस, मतलब, अपन करियर के बारे में थोड़ा बहुत। तो संगवारी फर्स्ट एल्बम बनाए हैं, मतलब, अतना एक दिन लगिस पूरा शूट हो संगवारी हो, तो उस समय कम से कम मैं थोड़ा बहुत पैसा ले रहे हूँ, मैं फर्स्ट टाइम करे होता, काबर के उस समय अच्छा खासा मोर आईडी ट्रेंडिंग में रहिस हवय, तो मैं कम से कम एक आध 2000 ले रहे हूँ फर्स्ट टाइम करे गए रहे होता। मोला हिमांशु भैया दे रहिस हवय, मतलब स्टूडियो वाला बिलासपुर के, 1000 दे रहिस हे, मतलब 1000 कि 2000 दे रहिस हे, दो ठो गाना कर रहा हूँ मैं, हाँ। उस समय फर्स्ट बार की कुछ कुछ बात नहीं रहिस, एक्टिंग वेक्टिंग ढंग से। तो आप मन तो देखे छो एल्बम ला मोर, जैसन मया वाला ला, और यही रहिस संगवारी कुछ ऐसे टाइप। तो संगवारी जैसे मोर एल्बम आइस हे, नया एल्बम हा, वो जैसन मया वाला हा, तो गाँव में सब झन देखिस हे कि मतलब सतीश हा नया भी एल्बम बनाए के, मतलब फर्स्ट टाइम बनाए हे, तो गाँव के मन बताओ ना, बताओ कि सब झन के फट गे रे, सीधा बतात हंव मैं। मतलब बतात हंव मैं, मतलब ऐसे टाइप के, मतलब जे मन मोर से जलथे ना, मतलब आसपास के आड़ा पड़ोस के मन भी जलथे मोर से, मतलब एकर बेटा का करथे, वीडियो बनाथे, और वो सबके दिमाग में भी ये आथे, मतलब मेहनत ला नहीं देखे ना, सीधा पैसा देखथे, एकर बेटा अतना पैसा कमात हे, ऐसे करत हे, वैसे करत हे, ऐसे कि अब मैं जब अभी एमटी ले, एमटी गाड़ी, फिर भी ओला भी कहत रहिस कि एमटी ले हे, अतना पैसा कमात हे, तभे तो ले हवय, ऐसे कहत हे। तो संगवारी हो, ये अपन काय बतावंव संगवारी, ओमन के मैं ध्यान नहीं देवंव, नहीं ओमन बोलथे ते मला। मैं काहे बोल सकंव मला, मैं ओमन जलत तो जलन दे, मैं अउ जलाहूं ऐसे कहिथंव मैं, सोचथंव मैं हा। संगवारी हो, जले से का मतलब, बराबरी करके दिखाए ना संगवारी हो, जले में कुछ नहीं मिले। तो संगवारी हो, गाँव के मन ना, चल बतात हंव मैं हा, तो गाँव के मन देखिस ना, तो दादा रे, ऐसे कहिस, मतलब फर्स्ट एल्बम टाइप बनाया मैं। तो का बतावंव, मोर दिल में अतना खुशी, गली गली में जावंव ना मैं हा, तो सब झन मोला देखे, हाँ, दी हरे सतीश से गाना बना है, और मतलब कौन लड़की हरे ऐसे कहथे। और शादी वाला एल्बम रहिस हे, आप मन देखेच हो ना, और शादी वाला मतलब मोला गाँव के सरपंच ह मोला कहत हवय, मतलब मैं रायपुर में रहेंव ओ समय, त काम करत रहेंव, वहीं शूट करे रहेंव मैं हा, आसपास में बिलासपुर के, रायपुर ले आके बिलासपुर में शूट करे रहेंव मैं हा। त मोला गाँव से पापा फोन लगाथे, त कहे, सरपंच ह कहत हमर गाँव के कि शादी कर दे तोर बेटा ह, भगा के कहत हे ले तो। मैं शादी नहीं करे रहेंव संगवारी हो, मैं एल्बम बना रहेंव। और मतलब वो पूरा ऐसे शादी से मतलब कपड़ा वपड़ा पूरा पहिरिस, मतलब ऐसे साड़ी लाल ऐसे कुछ ऐसे टाइप के पहने रहिस, त मोला शादी कर दे रे कहत रहिस हवय। बतात नहीं रहिस हे संगवारी हो, मैं शादी वो समय नहीं करे रहेंव मैं हा, वो एल्बम के बस कुछ पार्ट रहिस हवय। और पब्लिक मन भी कहत रहिस कि इतना जल्दी शादी कर दे रे, इतना छोटे उम्र में कहत हवय। तो संगवारी हो, मैं शादी भी नहीं करे रहेंव समय। ओकर बाद संगवारी हो, तहन ओकर बाद मैं फिर बुलाइस मोला नेक्स्ट एल्बम में, वही स्टूडियो में, तो फिर मैं नया एल्बम बनाया हूँ। फिर उसमें मतलब ऐसे आगे बढ़त बढ़त गया, तो गाँव के मन भी अब थोड़ा बोले कम करिस कि वीडियो बना दे, ऐसे बनात हे, कुछ करत नहीं है, काम धंधा नहीं करत है, ऐसे टाइप के। फिर सब झन बंद करे धीरे धीरे करके। अब ना कोई कुछ बोलबे नहीं करे, अब अंदर अंदर बोलत, इसमें कुछ नहीं कर सका संगवारी हो। और कि कई झन जलथे ना आस आड़ा पड़ोस के मन, आप मन जानत हो, हाँ? अब कुछ बीच में अटक जावत हूँ तो काज कर मैं बोले नहीं आवत ना ज़्यादा, फिर भी मैं वीडियो बनात हूँ आप मन ला जानकारी दे बर संगवारी हो। संगवारी आस पड़ोस में सब झन मतलब ऐसे बोले, का वीडियो, का एखर बेटा का करथे, एखर घर नहीं बने हे, सान्ही वाला घर है, घर बनातीस, कमातीस, ऐसे कहत रहिस हे। लेकिन मैं हा, उस समय मोर वीडियो बना के एकदम चूल जाता रहिस हे, मतलब ऐसे कॉन्फिडेंस टाइप के वैसे मैं बनाते गया। घर में मतलब सपोर्ट करे, काबर के मम्मी पापा के ज़्यादा सपोर्ट है संगवारी हो, तभी मैं हा आगे बढ़ सके हाँ। मम्मी पापा के कैमरा ले हाँ, तो सब उहू लिस हवय। मैं आईफोन ले हाँ, तो आईफोन ला उहू पैसा ही करिस हवय। और एक ठाव एक मोबाइल ले हाँ, जेमा वीडियो शूट होथे, आप मन ये मोबाइल ला देख सकत हे दे। एमा मैं हा बस देखात बस हूँ मैं एला, एमा वीडियो वाला मतलब देखा देखा वीडियो ला। एमा जे वीडियो बनाथे तेला पापा लिस पैसा, 22-23 हजार के मोबाइल लिस हवय। और मैं हा रिंग लाइट ले हाँ अपन पैसा, मतलब कुल मिला के ना मोर मा कम से कम 4 लाख सिराइस होही संगवारी हो, मतलब मैं पूरा 4 लाख के खर्चा करे अपनेच बा। और 4 लाख में सोच सकत हव आप मन, मतलब हमर घर बन जतिस 4 लाख में। लेकिन मैं 4 लाख रुपया ल मैं हा आईफोन ले देंव, मोबाइल ले देंव और कैमरा के सामान ले देंव और बाइक ले देंव, मतलब कुल मैं 4 लाख रुपया के मैं ऐसे ही कर देंव मैं हा। 4 लाख से ज़्यादा संगवारी हो बाइक, मतलब बाइक तो खुद ऐसे किस्त में ले हवा, त वो ह कुछ 3 लाख के पड़िस हो बाइक ह, त 3 लाख ऐसे मतलब कुल मिला के ना 5 या 6 लाख पूरा मोरेच ऊपर खर्चा होए। संगवारी हो देख सकत हव मैं कतना कन खर्चा करे हूँ, लेकिन अभी कुछ ढंग से इनकम नहीं होए। अगर आप मन यूट्यूब में सपोर्ट करे संगवारी हो, त कुछ इनकम होई त मैं अपन जितना खर्चा करे उतना निकल जी संगवारी हो। अगर ऐसे भी आप मन सपोर्ट करथा संगवारी हो, मया दुलार बनात हव, मतलब मैं कहीं भी जाता हूँ वहाँ कोई मतलब जैसे कि मोर जानने वाला आ जाथे, मतलब यह वीडियो बनाथे भाई ऐसे करके, तो मोर से फोटो वोटो लेथे, तो इतना सुकून मिलथे संगवारी हो, का बताऊँ। जितना हेरे से सब लोग भुला जाता हूँ मैं। कोई कुछ भी बोले, मोला कोई मतलब नहीं है, बस आप मन के प्यार चाहिए, ऐसे कि मैं बनाता हूँ वीडियो। ऐसे भी आप मन तो सपोर्ट करते छे संगवारी हो। अउ आन मन से का मतलब है मोला, कोई कुछ भी बोले कैसे बनात हो ऐसे ही के। ओखर बाद संगवारी मैं बनाते गए। ओखर बाद दे, अब आप मन जानते छो कि अब हमर शादी हो गई संगवारी हो। उस समय बहुत प्रॉब्लम रही संगवारी हो, पैसा वैसा के, त मैं हा कुछ मोबाइल में तो बटन दबा के बनात बनात रहता, मतलब उस समय। फिर अब ये दे शादी कर दीस, का करा मैं, अभी मैं इतना छोटे रहे फिर भी शादी कर दीस। आप मन तो जानत हा, आगे एक ठो ब्लॉग ला आप मन मोर चैनल में देख सकत हा, जावा कोई नहीं वीडियो हवय, ओहा मतलब ओमा मोर बारे में डिटेल हवय, उस समय में वो मतलब पूरा डिटेल बताए संगवारी, तो जावा आप मन देख सकत हो ओला। संगवारी, ये रहिस मोर कुछ मतलब जर्नी टाइप के, मतलब वीडियो कैसे बनात रहे, कैसे करत रहे तेला। तो संगवारी, अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दे संगवारी हो, और वीडियो लाइक भी कर दे। लाइक से मैं समझ जहाँ कि वीडियो पसंद आइस अइसे करके, और लाइक नहीं करा था वो मतलब करी दा लाइक खावा था इसे ही। लाइक कर दा संगवारी हो। लाइक कर दा। लाइक, सब्सक्राइब और फॉलो भी कर दा संगवारी हो। तो संगवारी हो, मतलब मैं वीडियो बना कैसे जाऊँ बतावा संगवारी हो। मैं मतलब घर में मतलब रहा मैं, हाँ, तो मैं एकदम जब नान नान लइकन मतलब छोटे छोटे रहिस हे मोर ले, कम से कम बहुत छोटे रहिस मोर ले, तो मतलब जावा चल ना भाई कैमरा धर, कैमरा धरबे और वीडियो बनाबे, तो ओमन नहीं जावन ऐसे कह देवे। तो मैं कैसे कहा लालच देवा संगवारी हो, मतलब मैं, हाँ, चल ना भाई तोल खई खवाए हाँ, होटल में खई खवा, नाश्ता करवा, समोसा खवा हाँ। ऐसे कह के मतलब लेगा मैं धर के मतलब तन ओते जावा और फिर लावा, फिर और खई खवा मैं, हाँ, खवा फिर आवन दिन जावा, ऐसे कह देवे संगवारी हो, का बताओ मैं, हाँ, ऐसने दिन देखे देखे हाँ संगवारी हो मैं, हाँ। तब ला फिर ओखर मतलब जे मैं वीडियो बनाए जावा, ते मोला कहा चल ना भाई, मतलब तोल नाश्ता पानी करवा यार, चल ना वीडियो बनाए, मोर कैमरा बस ला धर दे भाई, कसे धरे नहीं लगे, इसे चालू बस करे बटन लगा, मैं सब चीज लेगा मैं, हाँ, मोर कैमरा सब चीज रहे, बाइक भी मोरेच रहे, मतलब बाइक में पकड़ के लेगा मैं, हाँ, मतलब ऐसे बहुत दूर दूर जाऊँ मैं, हाँ, मतलब जैसे कि आसपास में थोड़ा नर्सरी वैसे टाइप रहते थे वहाँ, और जावा तो कैमरा चालू करे, मतलब लगे कम से कम 3-4 घंटा लगे संगवारी हो, छह ठा वीडियो बनावा, काबर कि एक हफ्ता में मतलब एक एक ठा वीडियो अपलोड करा, मतलब एक दिन में एक ठो, दो ठो, तीन ठो, ऐसे करके पूरा दिन पे दिन। तब ऐसे बना के रखे रहा, काबर कि डेली कोई जाने वाला भी नहीं रहे, मतलब वीडियो बनाए बर, मतलब धरे कैमरा ला, तेखर सेती मैं हा मतलब वो मोला धर के लेगा पूरा मतलब एक दो हफ्ता लेसन लेगा, मतलब पूरा अब्बड़ कन वीडियो बना के ला ले रहा। तेखर ना वो धीरे धीरे करके डाला, फिर से आए तो फिर धर के लेगा वो मोला। तब वो कई ठन मना कर दे, तब मैं हो जा नहीं पावा, तो नॉर्मल ऐसे सेल्फी वाला बना लेते रहे हो। तो संगवारी हो, ऐसने दिन देखे पड़ी सब। संगवारी हो, आप मन देखे हमार पूरा है, तो संगवारी हो, बस यहीं तक रखथन ये वीडियो ला। तो आगे संगवारी हो, चला भाई के वीडियो ला यहीं तक एंड करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।